आपणेर गोर शिकवाडी प दी शब्द बोलेवाळ छ। वर नंतर हमारो हातोलारो ज्ञानदेव महाराज येंदूर स्वागत पर भजन। तो प्रोग्राम एर सरू लिदे छा की सवार 17 तारखेन नेहरू पार्के कन आपण अकोला जिल्हा वडीती गोर सेना ये सामाजिक संघटना वडीती जे तमार हमार बेटी बेटा आरक्षण खोसारो छ, वोर सारू एक खबर निरोप देन तमेन आये छा, काही पॉम्पलेट बी सोबत लेन आये छा। तो एक 5 मिनिटे सारू तम सवेन शांत बेस्यो, असे आशा करताणी म मार दी वाते तमेन समजान क्यू। तमे, ए याडी, ए बेटा, बोल मत। तो 2 मिनिट तम सवेन शांत सांभळ्यो का तो आजी भजनेर कार्यक्रम छ आणि भजनेर कार्यक्रम आपणेन सेन सांभळेर छ। करन तमार जास्त वेळ न लेता फक्त 5 मिनिट सारू तम सायलेंट बेस जाओ। पंचेर पंचायत, राजा भोजेर सभा, आपण से लाखन सवा लाख, भाई राणा सगार कसळ, आपण से बापू से आचे छो काई, कसळ छो काई से? गोरूम जन्मो पोऱ्या तारा, मुई मटीन सर्जित करेरो, हरोभरो करेरो, बिळवटावाळो सद्गुरु सेवा भाया, वेळा वक्ते पर समाळा लेवाळ याडी मर्यामा, अन सुके मलकेन हरोभरो करेवाळो नायकणा अजूसंग, जेनून आपण नायक साहेबेर नामेती वळखा छा, आणि गोर शिकवाडी नामेर एक विचारधारा, सेवाभायार चळवळ, भारतच कोनी तो भारतेर बार, कॅनडा आणि अमेरिकाम सुद्धा लेजान पुचावाळो, ये गोर शिकवाडीर मुखिया की जे 2 साल eight corona period मा आपणे माईती चलो गो, ओ काशीनाथ नायक भ्यान सुद्धा नवळ करताणी आजेर घडीन आपणे नगरीर, आपणे तांडेर नायक कारभारी हसाबी नसाबी डायसाणे याडी भेन गणगोत सगासेणेन म गोर शिकवाडीर सोबती 27 पाडा भुकिया रविराज खोलारो कळजेर गाठेकनती तमेन सेन जय सेवालाल। तो वात अस की भा गोर शिकवाडीर हसाबेती आपण लारेर 22 सालेती प्रत्येक तांडेम जान भोग लगाताणी गोरमाटीर एक चेतना जगायेर काम किदे। आणि मलक मलक फरतुणा एक वात आपणेन दिकायन पडी की वाघे सोबत बातू पडाळो समाज, ठोकरेती सशान मारन खावाळो समाज, शिकार करेवाळे समाजेर शिकार वेरी छ। ई वात जना काशीनाथ नायकेर ध्यानेम आई, जना 2013 मा आपण गोर शिकवाडी ये सामाजिक संघटना माईती गोर सेना नामेर एक संघटन बार काढे। जिल्हार कलेक्टर। आजेर घडीन हमार नजरेम खरो नायक तमार तहसीलेर तहसीलदार। का तो वो कलेक्टर मा अतरी ताकद छ की सवार तमारे देशेर प्राइम मिनिस्टर वन जर तमार अकोला जिल्हाम आय रेणो, तो तमार जिल्हार कलेक्टरेर सही पडेशिवाय वोरो हेलिकॉप्टर आत उतर सकेनी, अतरी ताकद वो कलेक्टरेम छ। करण मारवाडी बामणेर कोरीर पेटेम बालबच्चा रच। ए, ब्या बोलो मत। वो कोरी मारवाडी बामणेर कोरीर पेटेम बेटबेटा रच, आसाती रच, प्रेग्नेंट रच, जना कोरी सपनो देखच, ये देशेम जजेर जागा कत ठाल पडीच, ये देशेम कलेक्टर जागा कत ठाल पडीच, ये देशेम एसपीर जागा कत ठाल पडीच। अबे याडी भेन बेटी जेनुन पूछो भेन, येनुर पेटेम बेटबेटा ते जना तमेन करई सपना पडे काई? करई काळ धूळ खादी व्यो, करई काळे कोल्या खादी व्यो, मार सरीक बलासाला बालबच्चा पैदा किदी व्यो, ओ क्लास 1, क्लास 2 बणेवाळ छेनी। करई देशेम तमेन नायकी जर करे होणो, तो लास्टेर एक वात केन मार लांबी वाते थमावळ छु, तम काई मार घरेर कोई खारे कोनी, पीरे कोनी, मार घरेर कोई खाय बी वाळ छेनी। का तो मार डिले परेर कपडा सुद्धा तमार छ, समाजेर छ, तो तम मार घरेर काई खायवाळ छो। पण तम मार लोई पाणीर छो। आपणी आत्रे मात्र गुताविलीच, एकमेकेर विटो शिटो खावेले छा, करण वात केरो छु। ए देशेम तमेन नायकी जर करे होणो, तो तम कोई गुटखा पुडी खाते होणो, भला मत वाटे दो, कोई तंबाकू खाते होणो, कोई दारू पीते होणो, कोई गंजीपाता रमते होणो, अशी नानकी नानकी वात बंद करताणी आयवाळे दनेम तम ए देशेम नायकी करियो, ई सपनो देखोन मार छोरा बी IAS IPS भणी चाय। का तो 20 सालेट एकांदी परीक्षार निकाल लागतो तो, जना आपण एकांदी टीव्ही मीडिया पै बातमी सांभळते ते, एकांदी देशपांडे, कुलकर्णी, कुंडी कुंडार नाम सांभळते ते। पण ये साल पुरे भारते माईती मेडिकलेन लागे सारू, MBBS लागे सारू 720 मार्केर जे काही परीक्षा लच, आणि वो परीक्षा माई तमार गोरूर बेटी, तमार लोई पाणीर बेटी की जेर बाप 12 साल आंगळे ऍक्सिडेंट मरगो, जेर याडी मोल मुजुरी करताणी वो छोरीन शिकाई, ई वैष्णवी राठोड पुरे भारते माईती 720 पैकी 700 मार्क लेताणी पुरे कुंडी माईती, पुरे भारते माईती पहिल आई। कतो तमार बी लोई मु नायकी छ, तमार बी बेटी बेटा मु नायकी छ। येर सारू की तमेन बी तमार बेटी बेटा वो शिकवाडी नाखोणागे की बेटा तोन आयवाळे दिनेम IAS IPS बणेर छ। ई शिकवाडी जर आपण दिने तो आयवाळे दिनेम तमार हमार समाज जे सेवा भाय कतो की मारे गोरून गोर केरायूं, मारे गोरून केसोला नाही मोरायूं, मु मलक सर्जित करियूं आणि गोरूर गोरवट राज लायूं। पछे देशेम गोरूर गोरवट राज लाय रेणो, केसोला सरीक समाज मोराय रेणो, तमार हमार याडी भेने सम कोई ओळी नजरे न देखी चाय, आणि तमार हमार बेटी बेटा क्लास 1, क्लास 2 बणाय रेणो, तो तमार तांडे सरीक पुरे भारतेम तांडा पैदा करणो ई काळेर गरज छ। नाही तो आयवाळे दिनेम सेवाभाया बी जन्मेन आगो तो आपणेन कोई बचायवाळ छेनी। अनु केसोला सरीक समाज जना मोर सकच। का तो पेनार काळेम तमार हमार डोकरी डोकरा होळी बाळे शिक्षणेर व्याख्या करतोणा वांजणा बोले, वांजणा बोलतोणा एक वात के, बाबासाहेब काल परम को, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, वो लोक समजन लेले, आजो नायकी करते छ। महात्मा ज्योतिबा फुले काल परम को की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, वो लोक नायकी करते छ। पण हजारो साल आंगडी जगेर पुटे शिक्षणेर व्याख्या पहिलवणा तमार हमार बापदादा किदे, पण हम समजन लिदे कोनी। का तो हम लके पडे दी चार पुस्तक वाच लिदे, अकोला मुंबई पुनान आचे कपडा पेर लिदे, ये डोकरी डोकरा काही बी केते छ करन समजन लिदे कोनी। पण जगेर पुटे प तमार हमार बापदादा शिक्षणेर व्याख्या करतोणा, एक वांजणा बोलतोणा, छोरार धुंड करतोणा एक वात के की चर्यक चर्या चंपा वेल, जुजू चंपा लेराल, तू तू पूत घडोलाल, पहिलो बेटा नायकी करे, दुसरो बेटा कारभार करे, तिसरो बेटा बेपार करे, चौथो बेटा घोडो टुकाय, पाचमो बेटा पंच हत्यार, छोमो बेटा स्वदेश फरे, सातमो बेटा शेरो विचार, लाडीन लाडा सणभर ताराशी जणीय सपुती नार, शिकच शिकावच शिके राज घडावच, शिक जेरी सात पोळी आजी घियाशी पोळी ठोकर काती जारी होळी, आवडा ह्योरो गोरूर बेटा नायकेर बेटा करन सातवणा बुमडी मारन के की जे समाज शिकच, ऊज नायकी कर सकच आणि ऊज समाजे देशेम राज ला सकच। करन जे काही तमार हमार बेटी बेटा नायक साहेब काही 11% आरक्षण दिनो तो, वो माईती खोसते खोसते 3% रेगो, आणि वो 3% बी काही दुसर लोक घुसखोरी कररे छ। करन तमार हमार बेटी बेटार जे स्कॉलरशिप बंद वेगी, तमार हमार बेटी बेटार जे शाळा बंद करेर काम ये देशेम गव्हर्नमेंट कररो छ। ओर सारू 17 तारखेन नेहरू पार्केम आपणे जिल्हावडीती आपण रास्ता रोको कररे छा, 10,000 लोकून वतारेर आपण कोशिश कररे छा। करन तमार तांडेती बी तम से गणगोत सगासेण याडी भेन एक दन जसो आपण बेटीर एकांदी आपणे तांडे वाया रच, तो पुरो तांडो चुलबन जाताणी वो जे काम करच किंवा वत जे वळावचा आपण बेटीन वाट लगावचा, वो तराती तमार बेटी बेटार मुंडेमेर जे कोळ काही बदमाश लोक खोसरे छ, ओर सारू तमेन आपणे आयेवाळे 17 तारखेन नेहरू पार्केम आपणे तांडे तम सेवेन आयो, अस एक विनंती करताणी मार लांबी चोडी वाते थमावचू, का तो तमार भजनेर कार्य छ, तो से वात अब बोलणू ठीक छेनी। करन तम से पुन्हा रिक्वेस्ट करूचू, तमेन काई हम पॉम्पलेट देवाळा छा, वो वाचताणी तम सेवेन आयो, अस आशा करताणी मार लांबी चोडी वाते थमावचू। जय गोर, जय सेवालाल।